रहलन गुरबाइना ओ लड़का के लेके पोसस पालस, लेकिन आज खास तो बिहने के झंखस ही काल का खाए। रहते रहते कुछ दिन बीत गए, लड़का थोड़ा बड़ा हो गईलन तो कहली कि ये बाबू रोज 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 हम आज खाई ले तो काल के झंखिले, बुझात नहीं के कि कहिया ले दिन दशा हमनी के भोलानाथ मने दीहन, कहिया ले हमनी के दिन बदली। मन में सोचा था लड़का की का कहीं, अभी तो हम छोटे बानी और इतना दिन से हमर माई इतनी परेशानियां कह के हमके पोषण पालन कर देली, कौन अकील लगाई। माई सोच के मन में कहा तरी कि ये बेटा एगो हमार औरत सुन लो, देखा ना हो बनवा में बहुत बढ़िया एगो संत जी सुनत तनी कि आयल बना, वह संत जी से जैता तो तनी अपन दिन दशा पूछता कि हमनी के दिन कहिया ले लवटी। कहलन कि ठीक बा माता जी, हम जा तनी उनकर से पूछे खातिर। तो पूछे खातिर जब गईलन कहा तरन कि का कही, केकर बात कहब। तो रास्ता ध के जा तरन तो एगो औरी गुरु बहिना रहली, उनका एक ही बेटी रहली गूंगी। वही गूंगी के सोच में पड़ रहली कि हमरो पति देव है नहीं खान, आ ये गूंगी एक ही हमारा बेटी बे, गूंगी के कैसे परवस्ती होई, कैसे शादी ब्याह होई, का करी। यही झखन में सोच के दुआरी पर बैठल बाड़ी। लेकिन एने से उ लड़का जब जा तरन तो कह तारी वो गूंगी के माई की, ये बेटा तू कहाँ जइब तनी हमरो के बतला द। कह तरन कि ए माता यही बनवा में हम जा तनी, एगो संत जी बन, उन्हीं से अपना दिन दशा की विषय में हम जा तनी। कह तारी कि ए बाबू तनी हमरो एगो औरत बता दी तो वो संत जी से, तो बहुत बढ़िया रहल। कहलन कि ठीक बा, काहे न बतला दे। तो इहे बताई आ कि हमारा एगो गूंगी बेटी बाड़ी, उ गूंगी बेटी बोली हन उनकर शादी ब्याह होई आ कि ना होई। कहलन कि ठीक बा, हम पूछ ले। जा तरन मन में सोचा तरन कि चला आपन कहब इनकर कहब। तब तक ले उतने दूर कुछ दूर गईलन तो एगो मंदिर रहे, वही मंदिर में से एगो पुजारी निकल के वही गेट पर ठाड़ा बाड़न। जब गेट पर ठाड़ा बाड़न तो कहा तरन कि भाई रुका हो, लइकवा से एगो अपन हरज कहीं उ कहाँ जा तरन। जब नजदीक अइलन तो कहा तरन साधु बाबा कि हे बेटा तू कहाँ जइबा एने। तो ए बाबा हम जा तनी हे बनवा में एगो संत जी बड़न, उ नहीं से अपन दिन दशा की विषय में जाता नहीं। कहलन कि एगो हमरो अरज कहब। तो काहे न कहब जरूर कहब। तो इहे कहे के बा कि हम 12 बरस से तपस्या करत रहनी, लेकिन करत नहीं, लेकिन काहे हमार मनकारमा पूरा नहीं खे होखत, काहे नहीं खे होखत। हम यही सोच में पड़ रहतनी कि 12 बरस हो गए लेकिन हमार तपस्या कबो पूरा नहीं खे होखत। कहलन कि ठीक बा, हम पूछ लेब। जाते जाते जब जाए लगलन मनवा में सोचा तरन कि आपन कहब आ कि वो गूंगी के माई के कहब आ कि साधु बाबा के कहीं। ई तो 3 टिकठी महाविपत्ति हो जाई। रुका हम आपन ना कहब, लेकिन उन्हों लोग के दोनों जना के औरजिया ई बतिया हम कह दे। जब जाते जाते गईलन बन में तो वहाँ के जौन की बैठल बानी अपना आराधना में बैठल बानी, अपना तपस्या कर रहल बानी, तो जाके पंजरी बैठ गईलन। जब बैठ गईलन तो तपस्या उनकर जब हो गए तो ताकत तरन कि एगो बगलवा में लड़का कैसन बैठल बा। कह तरन कि बाबू तू काहे खातिर के आइल बड़ा, का बैठल बड़ा बताव। कह तरन कि ए बाबा का बताई, ए बाबा हम का बताई, एगो औरज हमार सुन ली। कह तरन कि कह। तो एगो बूढ़ी माई बाड़ी, उनकरा गूंगी बेटी बाड़ी, उनकर बोली हन उनकर ब्याह होई कि ना होई। कहलन कि गूंगी के बोलबो करी आ ओकर ब्याहो हो जाई। कहलन कि चलो ठीक बा। ए बाबा एगो औरी औरज बा,
कहलन कि अब का बा। आ तो एगो साधु बाबा बारन, उ 12 बरिस से तपस्या करत रहन, उनकर तपस्या पूरा नहीं खे होखत। ई काहे? कहलन कि जानत रह उ काहे नहीं खे होखत? उनका जौन कपारा में ना सोने के मरी बा, वही सोना के मरिया जब निकाल के किसी आदमी के दे दीहन तबे उनकर तपस्या पूरा हो जाई। कहन कि ठीक बा। अब आपन बात नैखन कहत, चल आव तरन ओइजा से। कह तरन कि करो भलाई तो होगा भलाई, चलो 2 आदमी के तो भलाई कैनी न। जब ओने से आव तरन तो साधु बाबा देख तरन कि लइकवा आवता। फेन ठहरा होके पूछ तरन कि बाबू बताव हमार कहल ह? आ तो हाँ बाबा कहनी है। तो का कहल हन? तो कहल हन आ कि बाबा के